एकरे गुड़ाखू धरे। भाभी होके मारत हस। पाप में होही तोला। संगवारी हो, देख सकत हा दीदी ह कैसे फोटो खिंचवावत, एकदम खुश हे बहुत ज्यादा। अउ ए दीदी, ए दीदी ल देख तो, ए दादा रे। संगवारी हो, देख सकत हा मेरा साड़ी कपड़ा मन ह मार उड़ियावत रहिस हे और सामने में रहिस हवय बड़े भैया। सामने हवय ये महाकाल महादेव के ये बड़े से शिवलिंग वाला मंदिर। तो जय जोहार संगवारी हो, हमन जावत हवन बस्तर के चित्रकूट जलप्रपात। तो हमर संग म पूरा फैमिली जावत हेवय, देख सकत हा अम्मा भी हवय। तो संगवारी हो, जैसे ही हमन चित्रकूट म पहुँचे हवन, वैसे ही पटाए हवन टोल टैक्स 50 रुपया। तो संगवारी हो, फाइनली अभी हमन पहुँच गए ये चित्रकूट जलप्रपात और शाम बहुत ज्यादा हो गए संगवारी हो। तोर गुड़ाखुर गिर गए हे, गुड़ाखुर, ये दे, ये दे, गुड़ाखुर। काकर गुड़ाखुर हे? नहीं जानत हो। ओती जाओ, ओती हो, चला। ये देखा संगवारी, एकरे गुड़ाखुर हरे। भाभी होके मारत हस। पाप में होही तोला। अब एदे घूमे बर जात हन। अब घूम घुमा के फिर अपन वापस निकल होबो, का कथे, कोंडागांव। हमन तो चित्रकूट ला कभू देखे नहीं रहे, ना कोंडागांव ला नहीं देखे रहे। तो संगवारी हो, देख सकत हो, अभी हमन फिलहाल चित्रकूट म हन और ये दाई, ये वाइट वाइट हे, का हरे? ए, तिखुर हे ना। हैं? तिखुर। तो संगवारी हो, तिखुर मतलब? माताराम बोलिस हे तिखुर। तिखुर के बारे में आप मन जानत हो कि नहीं, कमेंट करके जरूर बताओ। और देख सकत हो संगवारी हो, बगल में हे एक क्यूट से माड़िया लइका और बहुत ही क्यूट हे एकर स्माइल। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए चित्रकूट और यहाँ के नजारा बहुत ही सुंदर लगत हेवय, काहे कि पब्लिक भी अच्छा हवय और मौसम हे वो बहुत सुंदर हवय। देख सकत हो कितना अच्छा मौसम हवय, एकदम मस्त काला काला बादल हे। तो संगवारी हो, वाह, देखना कितना सुंदर दिखत हे। भागलपुर के कहा जाए जीवन दायिनी नदी में बनी ये चित्रकूट जलप्रपात में, हालांकि अभी पानी तो कम है, इसलिए थोड़ा मनोरम दृश्य कम दिख रहा है, लेकिन जब पानी समाप्त होती है तो उस समय फिर इसकी जो दृश्य है देखने लायक रहती है। तो संगवारी हो, फाइनली अभी हमन पहुंच गए हमन ये चित्रकूट जलप्रपात। जलप्रपात और बहुत ही सुंदर हवय, देख सकत हो, बहुत अच्छा नजारा है वो साइड ला दिखा। तो भी बहुत, और बोटिंग भी करत हेवय, जो कि बहुत चिल्लावत हेवय बोटिंग करत हुए ना। और तो संगवारी हो, ये हरे मोर बड़े भैया, बहुत ही सुंदर तरीके से सेल्फी लेते हुए, और बगल में सेल्फी गर्ल। और संगवारी हो, ये हरे छत्तीसगढ़ और भारत के नियाग्रा चित्रकूट जलप्रपात, बहुत ही ज्यादा सुंदर है संगवारी हो। और देख के मन में अपने आप ऐसे लगत रहिसे जैसे मैं स्वर्ग मा घले हूँ, ऐसे टाइप के। तो संगवारी हो, देख सकत हा दीदी ह कैसे फोटो खिंचवावत, एकदम खुश हे बहुत ज्यादा। अउ ए दीदी, ए दीदी ल देख तो, ए दादा रे, ए हरे हमर दीदी, ए हरे हमर दीदी जो कि एकदम पोज दे दे के खिंचवावत हे। तो संगवारी हो, देख सकत हा, बहुत अच्छा नजारा हवय, जो कि बहुत अच्छा लगत हेवय। और ओ तरफ बोटिंग भी होथे, और ये मोर दूसरा बार के हरे, और देख सकत हा, बहुत तबाही दिखत हेवय। और ये जो बहुत सारा पब्लिक भी हेवय, बहुत ज्यादा। और अभी तो बहुत कम दिखत, काहे कि मौसम भी खराब हो जावत हेवय, तेखर वजह से। और अभी देख सकत हा, सब के चलत हे सेल्फी, अपन से अपन, सब अपन अपन मोबाइल के प्रदर्शन दिखावत हे कि मोर मोबाइल में अच्छा आथे, मोर मोबाइल में अच्छा आथे। तो एकदम लेकिन माताराम कहत हे कि जल्दी घर जाना है, मौसम खराब है, ऐसे करके। हाँ। तो संगवारी हो, ये हरे भारत के सबसे चौड़ा जलप्रपात, चित्रकूट जलप्रपात हरे संगवारी हो। ये हर इंद्रावती नदी में बने हुए हवे और ये इंद्रावती नदी ला ही बस्तर के जीवन रेखा कहे जाथे और ये आगे चल के भद्रकाली मा गोदावरी नदी के साथ संगम करके एकाएक हो जाथे। तो संगवारी हो, देख सकत हा, मोर चलत हवय मेर फोटो सेशन और डर भी लगत रहिस हे, काहे कि नीचे म बहुत खाई भी रहिस हे और इतना बड़े झरना रहिस, तो डर भी लगत रहिस, ओकर वजह से मैं फोटो सहमे से डरे डरे खिंचवात रहे हूँ। तो संगवारी हो, देख सकत हा, मेरा साड़ी कपड़ा मन ह मार उड़ियावत रहिस हे और सामने में रहिस हवय बड़े भैया, ओकर वजह से अच्छा से बनत भी नहीं रहिस हवय। तो संगवारी हो, देख सकत हो मौसम ह काहे बहुत ज्यादा खराब हो खराब हो चुके हे, ओकर वजह से हमन ह जल्दी जल्दी जावत हन घर और फोटो वोटो खिंचा नहीं दिस हे ठीक से। मौसम भी खराब रहिस हे, कपड़ा मन एती ओती होवत रहिस हे, खदर बदर। तो संगवारी हो, हमन जाथन जल्दी से घर, काहे कि घर भी पहुंचना हवय, घर से पहुंच के हमन ला फिर रात में तो संगवारी हो, धीरे से हमन सीढ़िया चढ़ के आए हवन ऊपर और सामने हवय ये महाकाल महादेव के ये बड़े से शिवलिंग वाला मंदिर, बहुत ही सुंदर इसे संगवारी हो। और संगवारी हो, ये हरे मंदिर के दृश्य, बहुत ही सुंदर मंदिर है संगवारी हो। और संगवारी हो, जैसे जैसे समय हो जात रिस हवय, मौसम अपन करवट बदलत रिस हवय, बहुत ही खतरनाक मौसम, कभी भी पानी भूचाल मार सकत हे, गिर सकत हवय। और ये हरे हैंड क्राफ्टिंग वाला छोटे से दुकान, बहुत ही सुंदर। और माता राम भी ताका झांकी करते हुए देख सकत हो संगवारी हो, मन तो नहीं आत हवय, बाकी ये है कि नाप तोल करके माता राम हर सामान ला लेथे और शायद 150 में दो ऐसे बोलत रिस हवय। खैर, माता राम ला तो जचिस नहीं, वो लइस नहीं है संगवारी हो। और यहाँ पर हमर चाचा जी हर हमर मन के लिए लेवत हवय कुल्फी और बर्फ के गोला। और संगवारी हो, जैसा कि आप देख सकत हो, मौसम धीरे धीरे खराब होते जात हे, क्योंकि यहाँ पे जंगली मौसम हवय। और हमर चाचा जी हमर मन के लिए लेके आइस हवय बिस्किट और कुछ बर्फ के गोला। नहीं, नहीं, हो जाएगा। तो संगवारी हो, आप ला वीडियो कैसे लगिस हवय, कमेंट करके जरूर बताहा और हमर चैनल ला सब्सक्राइब कर दिहा। जय हिंद, जय छत्तीसगढ़।